जाणू 3 दिन हो गए धार कढ़ाई। डंग मारै माँ। अर वा बुढ़ड़ी नै सोची, अक यो तेरा घणा लाडला बण रह्या है, तू अपणे पीहर चली जा नै, पाछै तो यो नई बहू आ रही, इसकी रोटी खा लेगा। वा बुढ़ड़ी तो गई गाम, अर बहू नै करे स्याणे काम। ले काका रसोई में बड़ी, अर सोच ली, अक यो घी का घणा लाड़ा है, माँ का घणा लाडला, उस तै फालतू घी धरूंगी। आच्छी रोटी फुला की, पापड़ी पाड़ की, नूणी घी नू का नू पापड़ी के बीच में दे दिया। अर रोटी मूधी मार की नू बोली, "ल्यो जी भोजन करो।" कुंगर घणा भोळा था, माथा पकड़ गया। नू बोल्या, "ना रे लोगो, ब्याह ना करवाइयो, झूठा झगड़ा रहे। माँ तो माँ ए होवै, कदे खीर, कदे हलवा, आज सूखी रोटी है।" अर बहू के तीनू फेसां में बिजली आवै। रसोई में इशारा कर आंगली का, "अबे गच्चू, गच्चू।" अक नीचे था रोटी नै नीचे गचमाल है। कोनी कुंगर कै समझ में नहीं आई, जख्मी दिल हो गया। नू बोल्या, "लोगो, ब्याह ना करवाइयो, माँ तो माँ ए हो, कदे खीर कदे हलवा।" अर बहू भाजी 100 की स्पीड में तै न्यू पकड़ की कुंगर की आंगली मारी रोटियां में गच। आंगली काढ़ी, जब आंगली का इसा काम पाया जाणू कुल्फी, नूणी घी लाग रह्या। देख की नू बोल्या, "ना रे लोगो, आहा हा, माँ तो माँ होवै है, पर बहू भी माँ ए होवै है, तो कम कोनी होंदी है भी।" तो आइए। अब आइए, जोड़ा कर द्या। हाँ, एकला की जिंदगी कटे कोनी, क्योंकि लंबी जिंदगी हो जाए है। आइए, आरसी जी और महाशय जी, अमित चौधरी जी महाराज। बहुत बहुत धन्यवाद भाई। मौसम भी खराब है, पता ना कद पेड़ पेड़ हो जा, पर एक आधी रागणी डांस डूंस होके बारिश हो जाए, फिर कोई दिक्कत वाली। देख, बस का एक्सीडेंट हो रहा है, बस तले कौन आके मर गया, लेकिन देख नहीं पाया, क्योंकि बस नै चारों तरफ तै आदमी घेरे खड़े थे। मैं भी एक साइड में गया, एक साइड में खड़ा होकर मैंने भी सोचा, झंडू भाई, उरे भी अपनी कलाकारी दिखा, अर अपनी कलाकारी के दम पे देख, बस के नीचे कौन आके मर गया। मैं एक साइड में खड़ा होकर अर जोर जोर तै दुहात्तड़ लाग्या मारण, "रे लोगो, रे मेरा एक ए भाई था, माँ का जाया, बस तले आके मर गया, मन्नै देख लेण दो।" मेरी बात सुन के पांच सात आदमी मेरे कानी लखाए, मेरे कानी लखा कर मन्नै देख के बोले, "ये तो झंडू है।" उनकी बात सुन के मेरे में और जोश आ गया, मैं और जोर जोर तै लाग्या चिल्लाण, "रे लोगो, रे मेरा एक ए भाई था, माँ का जाया, बस तले आके मर गया, मन्नै देख लेण दो।" मेरी आवाज सुन के पांच सात आदमी बस कै आगे तै हट गए अर मेरे तै बोले, "आजा झंडू भाई, देख ले।" मैं भी उनकी बात सुन के खुश होके अर भाजा भाजा गया। आगे जाके देखा, तेरी का गधा मरया पड़्या है। तो कई बार ऐसे ऐसे चुटकुले बन जाते हैं। आइए फिर से आप। फेर यो नाकड़ा बताया, फेर होठड़ा लगाया, भगवान ने फेर यो घेटड़ा लगाया, फेर छातड़ा अर फेर सुंडड़ा। सुंडड़ा के नीचे गुरुजी ने भी भेद नहीं बताया है। एक जणा न्यू बोल्या, "ओए कृष्ण," बोल्या, "रागनी इसी आण दी सुंडी कै तळै तळै की। माँ ओड़ै रागनी कोनी होंदी, ओड़ै तो बड़े बड़े राग हो हैं।" तो आइए, मर्यादा कै गेल नृत्य डांस ये ठीक है, जो म्हारी मर्यादा है ये थी। मंजू यादव।